जैकबाबाद का ब्यूरो चीफ गुलाम हुसैन जखरानी की रिपोर्ट मुताबिक पूरे सिंध जिया सजे ज़िले में इलेक्शन में फिराड कराची में पुलिस गर्दी खिलाफ योम स्या मुजाहरा जैकबाबाद ज़िले अमीर डॉक्टर एच अंसारी की अगवानी में प्रेस क्लब आडो धरणो नारेबाजी खबर मूजिब जमियत उलमा इस्लाम पारा पूरे सिंध जिया पूरे ज़िले जैकबाबाद ठुल गड़ी खेरो जैकबाबाद बियन नन्हन वडन शहर में जाली मैंडेट फ्रॉड इलेक्शन महादांधली पूरी गर्दी खिलाफ पुलिस गर्दी खिलाफ योम स्या मल्हायो वियो। बाजुन ते कारियूं पटियूं ऐं घरनि ते कारा झंडा फड़काया विया ऐं मुज़ाहिरा कढिया विया जेके जैकबाबाद शहर में दफ़्तर JUI खां ज़िले अमीर डॉक्टर एच अंसारी तहलका अमीर मौलाना अब्दुल जब्बार रिंद मुस्लिम लीग फ़े जे ज़िले सदर मौलाना बख्श खोसो सरदार बख्श मंगरियो महेंद्रो फ़कीर चाकर खान जखरानी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में मुज़ाहिरो कढियो वियो। मुज़ाहिरीन मुख़्तलिफ़ रस्तनि ते नारेबाज़ी कंदे शहर जे मुख्य DC चौक बैद में प्रेस क्लब अॻियां धरणो हुयो जंहिं करे 2 कलाकनि ताईं रोड ब्लॉक ऐं ट्रैफिक मुअतल थी वई। उन मौक़े ते मुक़ररीन चयो त असांजो मैंडेट खे चोरी कयो वियो आहे जंहिं ख़िलाफ़ पुरअमन मुज़ाहिरीन ते पुलिस गर्दी बुज़दिलाणो अमल आहे। उन्हनि चयो त जाली मैंडेट ख़िलाफ़ एहतजाज जारी रहंदो।